एगो बहुत सुंदर भाव लागता कि बनल रहो अरे नहीं हरवाए मैया ए मैया। हम हृदय से अपन तमाम भाई सबके स्वागत करता नहीं जे कैमरा लगा करके और हमने के कार्यक्रम पूरा दुनिया में फेमस कर दिलो। हमने के प्रिय दिल के अजीज हमने के मित्र सब हमने के चाहे वाला हमने के परिवार का हिस्सा हर गायक के आवाज प्रोग्राम पूरा दुनिया में पहुंचावे वाला तमाम यूट्यूबर भाई जे लोग यहाँ उपस्थित बा सबके बहुत बहुत स्वागत बा। भाई लोग खातिर एगो ताली बाज जाओ काहे के रहो लोग मुखौटा के लोग खींची लो फोटो अब पूरा दुनिया के दिखा दिलो कि बनल रहो अरे नहीं हरवाए मैया कि पापा जी के मोरा बोली बोली शुक्रिया माई की कि अरे हे बरवा दी है मैया अरे बनल रहो बनल रहो नहीं हरवाए मैया पापा जी के मोरा बनल रहो नहीं हरवाए मैया पापा जी के मोरा तो इहे बरवा अरे इहे बरवा की है मैया बनल रहो ससुर बनवा दी है मैया बनल रहो ससुर। मैया जी के आरती मैया जी के आरती उतार रही हो घरवा से दूर रखी कृपा बनौले रही हो अजित नितेश पे कृपा बनौले रही हो अरे अजित नितेश पे नैहर में भैया ससुर में रहा नैहर में भैया मोबाइल पर देखे वाला तमाम माई बहन खातिर समर्पित गीत बाटे जे मोबाइल पर देख रहा बा तमाम माई बहन खातिर ई लाइन
नैहर में भैया ससुर में रह खुश मोरा लहुरा देवारा नैहर में भैया ससुर में रह खुश मोरा लहुरा देवारा तो इहे बड़ा अरे इहे बड़ा दिहा ए मैया रहो ससुर इहे बड़ा दिहा हमनी के मुखिया जी गार्जियन हमनी के चाचा जी के तरफ से आशीर्वाद बा भोला चाचा के तरफ से ये आशीर्वाद बा और हमारा हाथ में माला दिले हम कहले कि चाचा जी आओ तनी तो मालवा हम सोचे तनी साकार कर दी चाचा भोला बाबू के स्नेह प्यार पंचायत के लोगन के तरफ से अजीत आनंद के तरफ से नहीं ई पंचायत के लोगन के तरफ से मुखिया जी खातिर ई माला बाटे हम मुखिया जी जय हो यहाँ के तो एगो दुबारो डाल देम तो ठीक बा यहाँ का मन मत तुरी कहत नहीं तो डाल दे पंचायत के लोग के तरफ से जोरदार ताली देखी कितना ईमानदार मुखिया बनी कहने कि माला जब दू गो पड़ल तो सौभाग्य बा चाचा के एगो बेटा हीरो को बेटा गुंडा वाह वाह भाग राउंड में बा बहुत बहुत धन्यवाद वाह अबे चाचा बनाए गंगा जी लहरी ये हमरा चाचा जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद हमारा भैया के तरफ से आशीर्वाद माला वापस बना दो भैया एगो भैया कहने के मालवा वापस दे देता अरे पैसा बा मिलत रही तो जयो गोर मालवा डालवा ले का दिक्कत बा हमनी के माल चाहिए माला तो मिले भैया है लड़का के सोनू बाबू के बड़ भाई के तरफ से राकेश जी के बड़ भाई के तरफ से वाह बहुत बहुत आशीर्वाद आहे राकेश जी के चाचा के तरफ से वाह तो ई तो बताई बिना सेहरा गवले पहले इतना यात्रा बन गई माई के भजन है माई के कृपा है एकर बाद और मिले और इन्हीं के भीम बाबू के मामा जी के तरफ से भी आशीर्वाद आयल बटे कहाँ बानी वहाँ के लुकाइल हो हमरा तो लग रहा तू लेके बैठ गई बड़ा कहत रह के जमा हो गई बा वहाँ के ना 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 मामा बानी रानी है नहीं अब के अच्छा जहाँ भी हो कि भीम बाबू के मामा वहाँ के आ जाए आ मान ली कि रोबल कैश ना होई तो हमने के पे फोन से भी गोर लगवावे नहीं सो जेपी मामा कहां कोनो दिक्कत नहीं है अरे इहे बरवा दी है मैया बनल रहो ससुर इहे बरवा दी है मैया बनल रहो शुक्रवार हमार मैया सबका से होई शुक्रवार हमार मैया अब चूंकि आज तिलक हो तो तिलक के हिसाब से दो लाइन शुरुआत हो जाओ रंग रंग के तरफ हमने के चली सो तो ज्यादा कहे के लोग का मुंह ऊपर देखो तनी बारे बजल बहुत दुखी बड़ा लोग तो हम चाहते नहीं कि आप लोग के मन में हरियरी ले आवे खातिर रंग रंग के तरफ बढ़ल जाओ लेकिन उससे पहले दो लाइन हमने के आज के माहौल खातिर